अगर मन म श्रद्धा अउ विश्वास हे, त हर दिन अउ हर महीना पवित्र हे। फेर कहूँ बात करबो भगवान शिव भोले के, त ओकर पूजा बर सावन महीना ला बड़ पावन माने गए हे। ये पावन महीना सावन के पहली सम्मार के शुरुआत घलो हो गए हे, जेकर कारण शहर सहित आसपास गांव के शिवालय मन म बाबा भोलेनाथ के दुग्धाभिषेक, जलाभिषेक अउ रुद्राभिषेक करे बर भारी संख्या म भक्त मन बोल बम के नारा लगात हुए पहुंचत हे। कुछ अइसन ही नजारा देखे ल मिलिस तिल्दा नेवरा ले 15 किलोमीटर दूरिहा म स्थित छत्तीसगढ़ के प्रमुख धार्मिक पर्यटन स्थल मां बंजारी धाम खपरी मढ़ी म, जिहां बिहनिया ले भगवान भोलेनाथ के दर्शन करे बर श्रद्धालु मन नरियर, अगरबत्ती, बेल पत्ता लेके आवत दिखिस अउ जल चढ़ा के पूजा अर्चना करिन। आप ल बता दन कि ये पर्यटन स्थल म हर साल चैत अउ कुंवार के महीना के संगे संग सावन महीना म घलो विशाल मेला भराथे, जिहां भगवान भोलेनाथ के अभिषेक करे बर हजारों के संख्या म कांवरिया मन के दल छत्तीसगढ़ के कोना-कोना ले पहुंचथे अउ कांचे कांच के बने 70 फीट ऊंचा मां बंजारी के मंदिर ल देखे बर, आसपास के प्राकृतिक वातावरण के आनंद ले बर छत्तीसगढ़ सहित देश विदेश ले घलो पर्यटक मन रोज आवत रहिथे। ये साल सावन महीना म श्रद्धालु मन के भीड़ ल देखत हुए मां बंजारी ट्रस्ट द्वारा कांवरिया अउ लोगन बर विशेष सुविधा उपलब्ध कराए गए हे, ताकि अवइया भक्तन ल कोनो प्रकार के तकलीफ झन होवय। आज सावन मास के पहली दिन में शंकर भगवान के विशेष पूजा अर्चना के दिन हे। एकर दर्शन करे बर हमर आसपास के भक्त मन दर्शन करे बर माँ बंजारी धाम में आवत हे। बहुत भीड़ भाड़ चलत हे अभी, अउ एकर मार्गदर्शन अउ एकर मन के सेवा दे बर हमर ट्रस्ट की ओर से, सब समिति के तरफ से हम सब झन भिड़े हन। अउ बोल बम कांवरिया संग आही, ओकरो बर व्यवस्था बना के रखे हन माँ बंजारी धाम में। अउ बोल बम वाले मन बर भोजन व्यवस्था, नाश्ता की व्यवस्था समिति के तरफ से रखे गए हे। अउ समस्त भक्त मन ला हमर बंजारी धाम की तरफ से बहुत बहुत आभारी हे, जेन हमर मंदिर ट्रस्ट में भीड़ बढ़ाए हे अउ भोलेनाथ के दर्शन पाके अपन मंगल कामना ला पूरा करही।